सफलता के एक ही मंत्र है, खुद पे भरोसा करना और कड़ी मेहनत करना। अगर आप ला लाइफ में सफलता पाना चाहत हव, त आप ला खुद पे भरोसा करे ला ही होही। लाइफ में आए वाले प्रॉब्लम ला खुद ही पार करना होही अउ अपन योग्यता पे भरोसा करे ल पड़ही, तब जाके आप सफलता के सीढ़ी चढ़ पाहू। त आवव, ये बात ला ये स्टोरी से समझे के कोशिश करथन। एक व्यापारी रिहिस हवय, जो बहुत बड़ा बिजनेस चलात रिहिस हवय, लेकिन ओला ओखर बिजनेस में लॉस हो गे रिहिस हवय, जेखर वजह से बहुत सारा कर्ज ओखर ऊपर हो गे रिहिस हवय। अउ वो व्यक्ति एकदम परेशान हो गे रिहिस हे। ओखर दिमाग में ये ख्याल भी आ रिहिस हे कि सुसाइड कर ले। फिर वो एक पार्क में जाके बैठ जाथे। तो पार्क में एक व्यक्ति आथे अउ व्यक्ति ला उदास देख के पूछथे कि का होगे? तब व्यापारी बोलथे कि मोर व्यापार में बहुत लॉस चलत हे, जेखर वजह से मैं बहुत परेशान हूँ। तब वो व्यक्ति बोलथे व्यापारी ला कि मैं तोला चेक देथव 10 करोड़ के, अउ वैसे भी एमे तो जो बिजनेस रहिथे ओमे तो उतार चढ़ाव आते रहिथे, त तेहा ये 10 करोड़ मैं तोला देथव, एला तोर कर्ज चुका ले, ओखर बाद से ते 2 महीना में मोला ये जो अमाउंट है ओला वापस कर देबे। अब वो व्यक्ति हा, जो व्यापारी रहिथे, वो व्यक्ति के बात ला सुन के खुद पे विश्वास आथे अउ कड़ी मेहनत अपन बिजनेस में चालू कर देथे। कुछ महीना बीते के बाद वो 10 करोड़ कमा लेथे। हाँ, वो सोचथे कि जेखर वजह से मैं अपन खुद पे भरोसा कर पाए हूँ, कड़ी मेहनत कर पाए हूँ अपन बिजनेस में, ओला मैं धन्यवाद बोलहूँ, ओखर पैसा ला भी लौटाहूँ। तो ओखर पैसा ला लौटाए बर वो व्यक्ति जब पार्क में जाथे, तो ओला पता चलथे कि जो वो व्यक्ति रिहिस ना, वो तो पागल रिहिस हवय। अउ बस ऐसे ही बोल दे रिहिस, वो चेक भी फर्जी रिहिस हवय। तो व्यक्ति ला ताज्जुब होथे कि मतलब वो व्यक्ति के वजह से मैं खुद पे भरोसा करे हूँ, कड़ी मेहनत करे हूँ, जेखर वजह से मैं अभी यहाँ पे हूँ। तो ये स्टोरी से हमन यही सीखे बर मिलथे कि अगर खुद पे भरोसा हो अउ काम करे के जुनून हो, तो व्यक्ति सफल हो ही जाथे। जय जोहार।